जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। आज संगवारी हो, मैं अभी पिछला ब्लॉग में, मतलब मैं बोले रहूँ, मन्नत मांगे रहूँ, बोले रहूँ ना, वाले वीडियो में बोले रहूँ कि नेक्स्ट ब्लॉग में पता चलही कि मैं यहाँ, मतलब का गुड न्यूज़ है ऐसा करके। तो गुड न्यूज़ आप मन बने रहो संगवारी हो, आगे आप मन ला पता चलही। वैसे थंबनेल देख के या तो टाइटल देख के तो समझ जात हो कि का चीज़ गुड न्यूज़ है। लाडो नहीं दौड़। संगवारी हो, अभी शाम के टाइम में 5:30 बजे मैं ऊपर में आए हूँ। रोज़ मैं वीडियो बनाऊँ सोचता हूँ, लेकिन बना नहीं पात रही हूँ। तो आज मैं फाइनली सोची हूँ कि ना, बस बोल के तो बोलना है ऐसा करके, तो फिर मैं बना देता हूँ ऐसा करके बना। अब बनाए बर भी आए हूँ ना, तो संगवारी हो, छत में ना बंदर आ गए रहिसे, तो बना नहीं पाए रहे। देखो, अब संगवारी हो, मैं अभी मैं कहाँ हूँ, आप मन ला पिछले ब्लॉग में देख के पता चल गए रहिसे कि मैं चंद्रहासिनी आए हूँ, मतलब दर्शन करे बर, और नाथल दाई दोनों के दर्शन करे हूँ मैं। हाँ, तो मैं मन्नत मांगे हूँ कि मतलब अगर अच्छा से सही सलामत सब चीज़ हो जाही ना, तो फिर मैं, हाँ, मतलब मैं यहाँ नारियल चढ़ाऊँ और चुन्नी चढ़ाऊँ, ऐसा कर कुछ कुछ बोल के मैं मन्नत मांगे रहूँ। यहाँ आके नहीं मांगे रहूँ संगवारी हो, लेकिन मैं वहाँ घर में रहूँ ना, घर से ही मतलब मैं बोले हूँ कि अगर सब अच्छा अच्छा रही ना, तो फिर मैं यहाँ आहूँ जरूर ऐसे करके। और आने वाला तो मैं यहाँ ऐसे तुरंत में, मतलब 1-2 दिन में आने वाला रहूँ, लेकिन नहीं आए रहूँ मैं यहाँ। आना नहीं है तो नहीं आए रहूँ। तो फिर अभी मैं आए हूँ, तो फिर मैं सोची हूँ अभी ये कर दूँ करके नेहा आथे। तुम्हारे बंदर नहीं गिरी सो तरफ? हाँ, बंदर देखे ला आए हन लाडो के चक्कर में। रुक संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। नदी मस्त भरे। तो फिर देखो, मैं संगवारी हो, मैं बोले रहूँ ना कि मतलब मैं चंद्रहासिनी दर्शन करे ला हूँ करके, तो मैं आए तो ना, अब मतलब ऐसे भी पता चल गया, इतना दिन से ब्लॉग देखा तो इतना साल से, तो पता चल गया कि मैं, मोर बहन कहाँ आए ससुराल ऐसे करके। तो मैं बता देता हूँ, मोर बहन चंद्रपुर में ससुराल आए है, और मैं यहाँ आना अभी नहीं रहिसे मोर तय कि अभी चाहूँ ऐसा करके। उस टाइम तुरंत मन्नत मांगे रहो ना, तो मन्नत पूरा होइस ना, तो मैं सोची तुरंत आ जाता हूँ ऐसा करके, लेकिन आ पाना मुश्किल होत रहिस, काबर कि घर ला भी छोड़ना ना एकदम, मतलब घर भी देखने वाला कोई चाहिए रही ऐसा करके। तो मम्मी भी नहीं रहिसे और पापा भी, मतलब बाहर आना जाना होत रहिस ओकर, तो फिर आ नहीं पाए रहूँ। और अभी कंफर्म होइस मोर आना, तो फिर मैं, पापा मोला ट्रेन बैठाइस संगवारी हो, वहाँ दुर्ग के ट्रेन मोला बैठाइस। ओकर बाद फिर मैं पहली बार लाइफ में अकेला ना इतना दूर में पहली बार खुद से आए हूँ, मतलब मोला बैठाइस वहाँ पे, और यहाँ से ना जीजा ले ला गे रहिसे मोर, तो फिर ऐसे, लेकिन मैं ट्रैवल खुद अकेला करे हूँ पहली बार। और अभी देख लो संगवारी हो, पीछे बहुत नदी मन पूरा भरे है एकदम ज़्यादा। और आज ही अभी दीदी के सासू माँ बोलत रहिसे कि नदी एकदम बाढ़त है ऐसा करके, तो बहुत ज़्यादा भर गे संगवारी हो फिर से एकदम। अभी कुछ दिन पहले, मतलब गे रहूँ ना 1-2 दिन पहले नाथल दाई दर्शन करे बर, तो नदी इतना भी नहीं भरे रहिस, लेकिन भरे रहिस बीच में, फिर अटा गे रहिस बोलते, कम हो गए रहिस, अब फिर एकदम ज़्यादा मतलब भर गए है एकदम ना, नदी एकदम चलत स्पीड में, पता है। तो वहाँ से देखा तो ना, देखो दिखत होही वहाँ से, और पूरा जितना दिखत ना, और पूरा मतलब वो हरे, नदी हरे। और उधर एक ठो मंदिर है संगवारी हो, देखो जूम करके दिखला देथों आप मन ला, जूम नहीं हो संगवारी, सॉरी, बैक कैमरा से होथे, बैक में होथे और फ्रंट में नहीं होवत हे। तो फिर वहाँ पे मंदिर है नदी के उस पार, और नाथल दाई वहाँ पे है, उधर है, और मतलब पास पास में है मंदिर। तो संगवारी हो, मैं बता देता हूँ आप मन ला, इतना सस्पेंस नहीं रखूँ संगवारी हो। गुड न्यूज़ ये है कि हमर यहाँ छोटे बेबी हो हे, और वो गुड न्यूज़ ला ना मैं कभी नहीं बताए रहूँ, मतलब मोला पता रहिसे कि ये टाइम में होही करके, मतलब बहुत दिन से पता रहिसे, मतलब ना जिस टाइम में होइस ना, तो मोला पता रहिसे हाँ कि मतलब बोल देगा ऐसा करके। फिर मैं सोचा नहीं, नहीं बोलना चाहिए, मतलब थोड़ा सा मतलब ऐसे सोचे हूँ कि अभी तुरंत में नहीं बोलना चाहिए ऐसा करके। ओकर बाद फिर मोर माइंड से निकल गई, मैं ध्यान ही नहीं दे हूँ वीडियो बनाए बर, तो फिर मैं यहाँ बताए भी नहीं हूँ। और ना गोद भराई ना वो टाइम में हो संगवारी हो, मैं जब जम्मू गे रहूँ ना, तो जम्मू जाए से पहले ना गोद भराई होए रहिसे, लेकिन गोद भराई में मैं नहीं रहूँ, ऐसे हो गए रहिसे। लेकिन सब ला देख के चल लगथे संगवारी हो, तो गोद भराई में मैं नहीं रहूँ, तो लेकिन गोद भराई अच्छा खासा हो गइस। तो वो टाइम में भी मैं रिवील नहीं करूँ कि का है ऐसे करके, अभी तक मैं रिवील नहीं करूँ कि काकर गोद भराई कैसे होइस तेला। लेकिन मैं बता देता हूँ अब कौन होए है ना, एला नेक्स्ट ब्लॉग में बताऊँ संगवारी हो कौन है। अब बेबी बॉय है, बेबी गर्ल है ना, वहू ला मैं बताऊँ नेक्स्ट ब्लॉग में कि मतलब कैसे कौन होए है, का बेबी बॉय है, बेबी गर्ल है, ऐसा करके मैं बताऊँ। लेकिन फाइनली ये मैं बता देता हूँ संगवारी हो कि हमारे यहाँ एक छोटा सा बेबी हो है। और बच्चा आहे, तो ओकर लिए मैं मन्नत मांगे रहूँ कि अगर अच्छा खासा हो जही सही सलामत से, तो फिर मैं जरूर आहूँ ऐसे करके, और मोर मन्नत पूरा होइस। और सबसे बड़ी बात ये कि ये बता देथों संगवारी, मैं पिछला व्लॉग में ये भी बोले रहूँ, जे वाले मन्नत वाले रहिस, ओ वीडियो में ये भी बोले रहूँ कि मन्नत कैसे मांगे जाते हैं ऐसा करके। तो संगवारी हो, ऐसे कुछ बात नहीं, मतलब घर से भी बोलबे ना कि भगवान मोला मतलब ये चीज़ के वो है, मतलब ये चीज़ मोर मतलब लाइफ में इम्पोर्टेंट है, या तो ये चीज़ दिला देबे या तो दे देबे भगवान, तो फिर मैं दर्शन करे ला आहूँ। और जो भी मतलब चढ़ाए के रही अपन डहान ले, तो भगवान ह मन ला देखथे बोलथे संगवारी हो। तो जो चढ़ाए के रही वो चढ़ाहूँ बोलबे ना, तो भगवान ह ना मन्नत ला मानथे भी, मतलब पूरा भी कर देथे संगवारी हो। उतना मैं देखे हूँ मतलब, और मैं मन्नत ना मैं कहीं नहीं मांगे हूँ, बतात ना यही ना, मैं नाथल दाई में मांगे रहूँ, नदी के उस पार मन है ना, मैं आके भी नहीं मांगे रहूँ, घर से बस बोले रहूँ, लेकिन मांगे वहीं रहूँ कि मतलब भगवान अगर अच्छा खासा सही सलामत अच्छे से हो जाए ऐसा करके। ऐसे कुछ प्रॉब्लम नहीं रहिस संगवारी हो कि मतलब ऐसे दिक्कत वाले बात नहीं रहिस हे, लेकिन डर भाई डर अपन होथे ऐसे, तो मोला बहुत वो रहिस हे, तो मैं बोले रहूँ कि अच्छा खासा सही सलामत हो जाही, मतलब ज़्यादा दिक्कत नहीं होही ऐसा करके, तो फिर मैं हा आहूँ जरूर दर्शन करे बर, और जो मांगे हूँ ओला मतलब मैं जो चीज़ बोले हूँ ओला मैं करहूँ ऐसा करके। तो फिर मैं आए हूँ दर्शन करे बर, और आए तो मोला के दिन हो गई संगवारी, लेकिन मैं हा कुछ कारण से मैं जा नहीं पात रहे हूँ बस मंदिर दर्शन करे बर। लेकिन ये रहिस हे मोर घर जाए से पहले मैं हा मतलब दर्शन करे बर आहूँ ऐसा करके, और मैं बोले भी हूँ दर्शन करे बर भी हूँ। और मैं हा ये भी बोले रहूँ मतलब ज़्यादा दूर भी नहीं ना, पास भी नहीं मंदिर हा, लेकिन मैं बोले रहूँ मैं हा कैसो भी होए, लेकिन मैं पैदल जाहूँ, पैदल दर्शन करके आहूँ। और कत्तो भी भीड़ ही कुछ भी रही, लेकिन मैं दर्शन करहूँ और सही सलामत जो बोले हूँ ओला मैं वहाँ पे करहूँ। और संगवारी हो मैं आए भी हूँ तो मैं वहाँ पे गए हूँ और मैं बोले भी हूँ भगवान मैं जो जो मन्नत मांगे रहूँ, मैं जो जो बोले रहूँ ओला मतलब पूरा करे हस, तो मतलब मैं आ हूँ चढ़ाए बर जो भी चढ़ाए के। तो सही बोला भगवान से मतलब मैं अतना चीज़ में देखे हूँ कि हाँ कि यहाँ के माता में मंगबे ना कुछ भी चीज़ तो मिल जाथे ये चीज़। अउ एक कहानी सुने भी हो संगवारी हो आप मन कि नदी में एक बच्चा ला फेंक दे रहिस हे नाथल, मतलब वही चंद्रहासिनी के जो नदी नहीं है यहाँ पे, तो नदी में फेंक दे रहिस बच्चा ला ना, तो माता ना इसे गोद में लेके ना वो कर रहिस हे ऐसे करके। तो सही बात है, बच्चा के लिए हो या चाहे कुछ भी अपन लिए भी हो, मंगबे तो देथे जरूर भगवान ह। और दिस भी है संगवारी हो, और बहुत खुश भी है ना अभी। और आगे ना मतलब बहुत सारा गुड न्यूज़ भी मिली संगवारी हो, आगे पता चल जाही कि का का। लेकिन अभी फिलहाल मैं चंद्रहासिनी में दर्शन करके आ चुकी हूँ, मैं अभी यहाँ हूँ। अभी एक दो दिन में जैसे भी मतलब देखता हूँ, एक दो दिन तो नहीं बोलूँ, अभी मोर आज के ट्रेन रहिस हे, आज है बुधवार या मंगलवार के, मंगलवार को मैं जाने वाला रहूँ लेकिन कैंसिल होइस हे। अब बुधवार आज है तो आज बनत हे, वो अपन गुरुवार को देखत हो। तो मैं आज मैं रिटर्न में जाने वाला रहूँ लेकिन जा नहीं पाऊँ, एक सप्ताह और रुके लगत हे, काबर कि अब मैं आए भी हूँ तो दीदी भी साथ में चल दी, एकर वजह से ना मैं रुके हूँ, वरना मैं तो अकेले ही चले जाता हूँ। मोला ट्रेन बैठा देतिस हे तो बस बैठा देतिस, बस दिक्कत वहाँ से होतिस हे कि रायपुर से मोला खुद अकेला जाए लगतिस। लेकिन अब जिंदगी में इतना संकट आत ना तो लगता है कि हाँ खुद भी आ जा सकता हूँ। हाँ, बट ये नहीं रहा है, फैमिली मन छोड़ नहीं दे भाई, कॉल में रहे रहथे कि मतलब कुछ होही, दिक्कत होही, चाहे मैं अकेला कभी नहीं निकलूँ तो कुछ दिक्कत होही तो मोला मतलब बीच बीच में पूछत रहथे, तो मोला अकेलापन नहीं लगिस हे जब पहली बार आए हूँ त। अउ अब खुद में ये हो गया कि मैं अकेला आ सकता हूँ, अकेला जा सकता हूँ, ऐसा करके। अउ संगवारी हो, आप मन ला पता चल गया कि गुड न्यूज़ का है। गुड न्यूज़ ये है कि हमारे यहाँ छोटे से बेबी आए है, तो बेबी गर्ल है, बॉय है, अब काकर होही, ये ला मैं आप मन ला बताऊँ संगवारी हो। वो अभी ब्लॉग के एंडिंग करत हूँ संगवारी हो, बारिश चालू होत हे, मैं नीचे जाहूँ। तो बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नेक्स्ट ब्लॉग ला जरूर देखो, आप मन के लिए सरप्राइज में मतलब बताए हो ना, बेबी गर्ल है, बॉय है करके, वो ला मैं जरूर बताऊँ। ठीक है, बाय बाय।